धर्म प्रेमी बंधु, विश्वास ते श्रद्धा। जिस वेले अंगद लंका विच गया, रावण दे दरबार विच, रावण गी समझान लगा कि जिदे कन्नै तू मत्था लाया ऐ, जिस जगदम्बा गी तू लेइयै आनियै बंदी कीते दा ऐ, तेरा नाश होई जाना, तेरी लंका दा कुछ नहीं रौह्ना। और जिंदे तू विश्वास पर लड़ा करना ई, एह् सारे राक्षस जेह्ड़े मृत्यु प्राप्त होई जाने। ते रावण गुस्से च बोलेआ, अंगद गी आखदा ऐ, "कहीं की ईंट कहीं का रोड़ा, बाणमती ने कुंभ जोड़ा। 150 आदमी इधर उधर से इकट्ठे किए और रावण से लड़ाई के मंसूबे बांध लिए।" माऊ बब्बै ने घरा कड्ढी ओड़े दा, बनवास देई ओड़े दा उसी राम गी। 150 बंदा इद्धर उद्धर बानर भालू कट्ठा करियै ते रावण कन्नै लड़ाई दे मनसूबे बनाइयै आवा करदा। तेरा स्वामी ओह् ऐ। अंगद गी एकदम बिजली कड़की, उन्नै आखेआ, "धिक्कार है उसके जीने पर जो गुरु की, स्वामी की निंदा सुनता है।" इन्ने जोश विच आइयै, क्रोध विच आइयै इक हक्क निकली, उसी जोर दी किलक मारी। रावण दे सिरा परा 10 शीश मुकुट ऐ जेह्ड़ा थल्लै डिग्गी पेआ, रावण सिंहासन परा डिग्गी पेआ, के भुजाल होई। अंगद इन्ने जोर दा कड़केआ। उन्नै कहा, "धिक्कार है उसके जीने पर जो गुरु की निंदा सुनता है।" उसी गौ हत्या दा पाप लग्गी जंदा ऐ। मेरे सामने मेरे स्वामी दी निंदा, गुरु दी निंदा। रावण कंबेआ, कैसा शिष्य। रावण दे 10 सिर ने हे, उन केई बारी शिव भगवान गी अपने शीश दी भेंटा दित्ती दी। ओह् जिसले शीश कटोंदा ते शीश ओह् बापस औंदे हे, जेह्ड़े शिव जी भगवान दा अर्पण कीते। ओह् जेह्ड़ा मुकुट लाए दे हे, ओह् बड़े कीमती मुकुट। उं'दे बिच्चा इक मुकुट चुक्कियै ते अंगद ने आकाश च सुट्टी ओड़ेआ रावण दा कि जा रामा दल च गिर जाई। जित्थै भगवान राम फौज लेइयै बैठे दा ऐ, अंगद समझाने वास्तै आए दा ऐ, जा उत्थै जाइयै डिग्ग। ओह् मुकुट जाइयै राम दी सैना बिच पेआ। सुग्रीव ने चुक्केआ, कोई तारा टुट्टेआ? राम ने आखेआ, "नेईं, एह् रावण दा मुकुट ऐ। रावण मेरी निंदेआ करा दा हा ते अंगद गी गुस्सा आई गेआ, ओह्दे शीश परा मुकुट डिग्गी पे। ओह्दा संकेत एह् मिलेआ कि रावण, तेरे सिर पर हून ताज हैन्नी रौह्ना। अपने आप तेरी पग्ग थल्लै डिग्गी पेई, शीश जेह्ड़ा मुकुट ऐ डिग्गी पेआ। एह् संकेत ऐ भगवान दा। एह् तारा निं टुट्टेआ, रावण दे शीश दा उप्पर जेह्ड़ा मुकुट ऐ ओह्।" धर्म प्रेमी बंधुओ, अज्ज दा दिन रक्षाबंधन। कोई राक्ष भक्ति करै परमात्मा दी, इन्नी भक्ति करै, जान दी बाजी लाई ओड़ै, सारी उम्र परमात्मा दी याद बिच शरीर सुक्कियै कंडा होई जा, परमात्मा उसी राक्षसा गी भी वरदान देने आई। चोर भी चोरी करदा ऐ ते ओह् भी सुक्कन करियै जंदा ऐ। डैन भी किश करदी ऐ ते ओह् भी रब्ब गी मनदी ऐ, ओह् मता मनदी ऐ। चोर करै, साध करै, भगत करै, जेह्ड़ा तपस्या करदा ऐ, भगवान फल दिंदा। तां गै राक्षसें गी बड़े बड़े वरदान थ्होए। ते फिर जिस बेल्लै देवते भी बदमस्ती करदे ते उ'नेंगी सजा देने लेई परमात्मा ने राक्षसें गी भी शक्ति दित्ती, सजा देने लेई भी कोई देने। इ'यां गै हरणाकश्यप ते हरणाकश्यप दा पुत्तर प्रहलाद भक्त होया। और प्रहलाद भक्त विष्णु भगवान दा भक्त, ते जन्म राक्षस कुल बिच लेआ। इस करियै चोरै दा घर भी साध पुत्तर जम्मी पौंदा ते साध दा घर भी चोर पुत्तर जम्मी पौंदा। कनक सारे रांह्दे न लोक, ते कोआ अपना आप गै उग्गी पौंदा ऐ। कोआ पाप ऐ। साधुए दा घर चोर ते चोरै दा घर साधु पुत्तर जन्म लेई लैंदा, पिछले कर्में दे पाप दे फल मिलदे। राक्षस दे घर देवता पुत्तर, विष्णु भगवान दा अंश अवतार, प्रहलाद भगत। और प्रहलाद भक्त दे राजा विलोचन होया, और विलोचन दे घर राजा बलि होया, जेह्ड़ा बहुत दानी ऐ। राक्षस कुल बिच हा। इन्नी तपस्या कीती, इन्नी भक्ति कीती, उन्हें स्वर्ग लोक पर भी राजा इंद्र गी कड्ढी ओड़ेआ, आपे राजा बनी गेआ। त्रै लोक दा राजा बनी गेआ, सारे देवते छप्पी गे, खुंदरे च बड़ी। उस वेले माता अदिति ने, देवते दी जेह्ड़ी माता ही, उन्हें भक्ति की, उन्हें इन्नी तपस्या कीती, "भगवान, मेरे पुत्रें गी मुड़ियै राज दोआ।" देवते सारे राक्षसें अपने सिंहासन उंदे छीन करी ले, खोही ले। ते भगवान विष्णु ने दर्शन दित्ते, उन्हें आखेआ, "मैं तेरे घर आपे पुत्र बनी आं।" और समें दे उप्पर भगवान विष्णु ने बामन रूप विच अवतार लिया। जन्म लैंदे गै जुआन होई गेआ। किन्ना जुआन होई गेआ? जिन्ना हारा उन्नै रूप बनाना हा, बनाई लेआ। जैसा बनना हा, ऐसा बनी गेआ। बनेआ ओह् बौना जेहा गै, छोटे कद दा। ते माता दी अक्खें च आंसू आई गे। उन्नै आखेआ, "मी इस वास्तै तपस्या कीती, भगवान, मेरे घर बलवान पुत्तर होग, राक्षसें नै युद्ध करियै ते मेरे पुत्तरें गी राज दोआग, ते तूं गिट्ठू जेहा होएआ।" ते आखन लगा, "मां, निक्की जेही कुहाड़ी होंदी ऐ, दरख्त केड्डा बड्डा होंदा, उसी कट्टी ओड़ो। तूं मेरे आह्ली बक्खी दिक्खियै कैह्ली डरी गेई भी मी राक्षसें कन्नै निं लड़ी सकदा?" और लड़दा भगवान भक्ति करा दा होऐ, ओह्दी भक्ति छिन्न निं करदा। राजा बलि ब्राह्मणें गी बड़ा दान करदा हा, बड़ा मनदा हा, यज्ञ बड़े करदा हा। ओह्दा गुरु हा जेह्ड़ा शुक्राचार्य, उन्नै आखेआ, "कदें 100 अश्वमेध यज्ञ करी ओड़े ते सदा लेई तू स्वर्गें दा राजा इंद्र दी पदवी पर पुज्जी जा।" ते 99 यज्ञ चला दा हा, 99वां, ते भगवान बामन रूप बनियै गे। राजा बलि गी जोरै कन्नै निं, उसी छल कन्नै ओह्दे कोला प्रतिज्ञा करवाई, संकल्प कराया। ऐसा संकल्प कराया, उस संकल्प विच राजा बलि देई नहीं सकेआ। ब्राह्मणें दी बड़ी पूजा सेवा करदा हा ना, ब्राह्मणें गी बड़ा दान दिंदा हा। भगवान जिसलै ब्राह्मण बनियै गे ते राजे दे सिपाही मंत्री आई गे, "मंग जो मंगना, जो किश लैना।" उन्नै आखेआ, "मी राजे कोला लैना जेह्ड़ा किश दे।" राजा आई गेआ, सरूप दिक्खेआ बड़ा सोह्ना। आखन लगा, "मी अज्ज सिद्धा इन्ना तेजवान ब्राह्मण नहीं दिक्खेआ। केह् चाहिदा, मंग मेरे कोला।" ते ओह् बामन रूप भगवान बोलेआ, उन्नै आखेआ, "ब्राह्मण बड़े संतोषी होने, मी ज्यादा नहीं मंगना, जिन्नी मिगी लोड़ में इन्नी मंगना।" उन्नै आखेआ, "मंग जो मंगना।" उन्नै आखेआ, "मंगना पैह्लें संकल्प कर, मी जेह्ड़ा किश मंगङ ओह् देगा ना?" राजा बलि ने आखेआ, "में संकल्प कर।" संकल्प कुसी आखदे? हत्था पर जल लैना ते प्रतिज्ञा करनी कि मी जेह्ड़े वचन देआ दा, इ'नें वचनें दे मताबक जो किश मंगग ओह् इसी दे। राजा बलि ने प्रतिज्ञा कीती, संकल्प लेआ। जिसलै मंगने लेई आखेआ ते विष्णु भगवान आखन लगा, "मिगी त्रै पैर धरती दे।" किन्ने पैर? त्रै पैर। त्रै कदम मी अपने पैरें कन्नै नाप। ते राजा बलि गी बड़ा अहंकार हा, "मी बड़ा दानी आं।" आखन लगा, "उल्ले दा मी तुगी आखा दा, मंग, मंग, ते तूं मंगा दा नहीं, ते हुन प्रतिज्ञा करियै त्रै पैर मंगे दी, त्रै पैर धरती मंगी ऐ, मेरा अपमान होया। त्रै शैह्र मंगी लैंदे ते तां बी मी दिंदा हा।" आखन लगा, "नेईं, नेईं, में ओह् ब्राह्मण निं ऐ, में बड़ा संतोषी ब्राह्मण आं। तूं मिगी त्रै कदम गै नापी लैन दे, में अपने पैरें कन्नै नापने।" अगला नापी ले। भगवान बामन रूप हा जेह्ड़ा, विराट रूप बिच आइयै नारायण भगवान विष्णु अपने आप गी बधान लगा ते राजा बलि दिक्खन लगा, आकाश बिच लेई गेआ अपनी चोटी। राजा बलि समझी गेआ, उन्नै आखेआ, "हून इन्नै नापी लै।" इक कदम कन्नै उन्नै पताल लोक चली गेआ, दूए कदम कन्नै आकाश लोक चली गेआ, त्रै लोक नापी ले दो कदम दे बिच। त्रीया कदम आखना कुत्थै धरां? राजा बलि ने आखेआ, "जेह्ड़ा त्रै लोक दा मालक ऐ, तू ओह्दे सिरै पर धर ते मिगी बी नापी लै कन्नै गै, में बी तेरा भगत।" त्रीया पैर ओह्दे सिरै पर धरेआ राजा बलि दे। गुरु शुक्राचार्य ने बड़ा समझाया। उन्नै आखेआ, "राजा, एह् कोई सधारण ब्राह्मण नेईं ऐ, एह् विष्णु भगवान ऐ।" ते राजा बलि आखन लगा, "जे विष्णु भगवान बी ऐ ते सारी सृष्टि गी पैदा करने आह्ला ऐ, सारी सृष्टि दा पालन पोषण करने आह्ला विष्णु भगवान, ते जे मेरे दरबार पर उ'ऐ मंगन आई जा ते एह्दे बिच मेरा सम्मान ऐ, अपमान नेईं।" जिसलै विष्णु भगवान ने त्रीया पैर धरेआ ते विष्णु भगवान ने उसी आखेआ, "राजा बलि, एह् त्रै लोक मेरे होई गे, जा हून में तुगी चौथा लोक दा राजा बनाया, और किश मनवंतर राज कर, और ओह्दे बाद तुगी इंद्र पद मिलेगा, स्वर्ग लोकें दा राजा होगा।" सारा किश छीनियै देई ओड़ेआ। फिर राजा बलि बोलेआ, "महाराज, इक वचन मेरी मर्जी दा देई ओड़ो। जे मंगने लेई तुसें आखेआ ऐ, ते इक वचन में मंगना कि तुस मेरी ड्योढ़ी दे पैह्रेदार ओ। इस करियै में औंदे जंदे तुं'दे दर्शन करां।" भगवान बामन रूप ने तथास्तु आखेआ। राजा बलि गी चौथा लोक दा राजा बनाया ते ड्योढ़ी दा पैह्रेदार विष्णु भगवान बनेआ। देव ऋषि नारद ने माता लक्ष्मी गी आखेआ, "माता, अजकल नारायण ने ते चौकीदारी लेई लेई, नौकर रेही पेआ राजा बलि दा। जेह्ड़ा अपना समर्थ दान करी ओड़दा, अपना आप बी दान करी ओड़दा, भगवान ओह्दे बस।" उन्नै वचन दित्ता ऐ, ओह् पैह्रेदार ऐ राजा बलि दा चौथा लोक। ते माता लक्ष्मी बोली, "हून केह् करां?" उन्नै आखेआ, "कोई बंदोबस्त कर।" राजा बलि दी कोई भैन है नहीं, ते तेरा कोई भ्राऽ नहीं, ते तू भैन बनियै जा, राजा बलि गी बाहर मिल ते उसी भ्राऽ बना ते उसी रक्खड़ी बन्न, धागा बन्न। फिर उन्नै आखना, "भैन, मंग मेरे कोला जो मंगना।" ते तू आखेआ, "मेरे घरै आह्ला मिगी देई ओड़।" माता लक्ष्मी गेई, राजा बलि सुतल लोक बिच सैर करा करदा, जा करदा हा, ते माता लक्ष्मी रस्ते बिच खड़ोती दी, ओह्दी बक्खी बार बार दिक्खै। उन्नै पुच्छेआ, "देवी, केह् गल्ल ऐ?" उन्नै आखेआ, "रक्षा बंधन आया, मेरा कोई भ्राऽ नेईं, में कुसी रक्खड़ी ब'न्नां? जे तू मेरा भ्राऽ बनी जाएं ते में तुगी रक्खड़ी ब'न्नां।" उन्नै आखेआ, "मेरी बी कोई भैन नेईं, तू मिगी भ्राऽ बनाई लै।" जिसलै उसी रक्षा बंधन कीती ते राजा बलि बोलेआ, "भैन, मंगी लै जो किश मंगना मेरे कोल। में चौथा लोक दा राजा आं, राजा बलि।" ओह् आखन लगी, "प्रतिज्ञा कर, संकल्प कर।" आखन लगा, "अग्गें संकल्प करी करियै में दिक्खे दा ऐ, तू इ'यां गै मंग मेरे कोला जो मंगना।" उन्नै आखेआ, "इ'यां निं मंगना।" उन्नै संकल्प कीता, माता लक्ष्मी ने संकल्प कराया, कुतै न मुक्करी निं जा। उन्नै आखेआ, "भैन, मंग जो मंगना ऐ।" उन्नै आखेआ, "अपना नौकर जेह्ड़ा चौकीदार रक्खे दा ई, ओह् विष्णु भगवान मेरे घरै आह्ला ऐ, मेरा पति मिगी देओ।" ते राजा बलि बड़ा हस्सेआ, आखन लगा, "त्रेई लोकी दा पालन पोषण करने आह्ला भगवान विष्णु मेरे कोल मंगन आया। मंगने आह्ले दा हत्थ कुत्थै होंदा ऐ? थल्लै। ते देने आह्ले दा उप्पर। उप्परा दिंदा ते मंगने आह्ला हत्थ ख'ल्ल करदा ऐ। मेरे कोल त्रेई लोकी दा मालक ऐ जेह्ड़ा मंगता बनी आया मंगने वास्तै, और त्रेई लोकी गी संपाद देने आह्ली माता लक्ष्मी बी मेरे कोल भैन बनियै मंगन आई ऐ। दोऐ मंगन आए न, एह् मेरे दान ते प्रताप दा गै महिमा ऐ। जा भैन, लेई जा उसी।" माता लक्ष्मी विष्णु भगवान गी शुतल लोक बिच लेइयै आई। लो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाली कृष्ण लाल की जय। सर्व संतों की जय। आरती आस्तै सारे जने खड़े। हरे स्वामी हरे, भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण। मेरा बंसरी वाला दूर। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे, दुख विनाशे मन का। स्वामी दुख विनाशे मन का, सुख सुमति घर, श्याम सुंदर घर। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी? स्वामी शरण पड़ूं मैं किसकी? तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और न दूजा। आस करूं मैं जिसकी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, अंतर्यामी स्वामी तुम पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर तुम सब। विषय विकार मिटा देवा स्वामी, कष्ट श्रद्धा भक्ति ऐसा प्रेम संतन की सेवा। तन मन धन सब है तेरा स्वामी, सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, प्रभु जी का प्रभु को समर्पण लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण। तुसी त्रैलोक पति स्वामी, तुसी त्रैलोक पति, कृपा कर दीजो, महिमा कर बख्शो, चरण कमल भक्ति। जय राधा कृष्ण हरे। पार ब्रह्म आरती जो कोई स्वामी जो तेरा यश गावे, कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मन वांछित फल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सांचे दरबार की जय। सच्चियां जोतां वाली माता तेरी सदा। धर्म की, अधर्म का, प्राणियों में, विश्व का, गौ माता की, गंगे माता की, जगदम्बे माता की, सर्व संतों की, सर्व भक्तों की, राधे श्याम की, सीताराम की, पवन सुत हनुमान की। की, महागणेश की, सतगुरुदेव महाराज की, कुल देवता की, नगर बस्ती की, भक्त मंडली की, आज के आनंद की, भारत माता की, सच्चे सनातन धर्म की। नारा जय जय श्री राधे श्याम, नारा वीर बजरंगी, हर हर महादेव। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। ॐ शांति शांति शांति। ॐ।